गइल भोट दे गई मजा दे मजा बा कौन दे कौन कौन दे मजा बो तमें बापा तो इनागुरेशन कर दे गई क्या दब कहीं कौन थे सतरे कह कौन जाऊ हौ हौ चलो अरे जा फोन गीत पड़े कौ पचानु लाइन गोटाए ना दीटा पछ भी नहीं देव गुड़े ये नहीं किला ये कोई नहीं मिता लेन दे खड़ी के मिता बा ये देखो ना अंगूठा देखा हां मिता बा नहीं किला सब तब आउडे बुढ़ा के नहीं मिता बा कह दे मु भी ना कर कह दिलु मु कह दे मिता